अरे भाई और बहन मन, रौरे मन के जय जिसु जुहार। बीते भाग में मैं कैसेन लूथरन मंडली के शुरू होलक उ के मैं शिक्षा में बतालूँ। आज मैं रौरे मन के आंग्लिकान मंडली के शुरू के जे इतिहास है उके मैं बताई जात हूँ। अंग्लिकान नाम ठू इंग्लैंड से आ है। Church of England के यानी इंग्लैंड के मंडली के अंग्लिकान कहल जा है मंडली के इतिहास के तौर से कारण से हमरे अंग्लिकान कहिला और वह आधार में आज मैं रौरे मन के शिक्षा देख जात हूँ। पश्चिमी कलिसिया के दूसरा विभाजन होलक अंग्लिकन मंडली इंग्लैंड में और इगोट होलक करीब करीब लूथरन कलिसिया भाग होल पछे 10 साल के पाछे। हराहरी इतिहास के तौर से 1533 चाहे 34 ईस्वी धरल जाएला। तो इकर बैकग्राउंड चाहे इकर कारण का रहे ओके आगे मैं बताए खो जाता हूँ। हमरे इंग्लैंड के इतिहास में देखिला एक राजा रहलें जे राजा के नाम रहलक हेनरी आठवां। ई बहुत विश्वासी राजा रहलें और संत पापा के सपोर्ट में रहलें। से कारण से इके संत पापा गोटे नाम भी दे रहलें defender of faith, यानी विश्वास के वो रक्षा करैया हिकाएँ कह के। लेकिन हमरे देखिला उकर जीवनी में अपन पारिवारिक जीवन में छो पुता नहीं रहलें अपन स्त्री से अपन रानी से। तो से कारण से वो रोम के अधिकारी मान के वो निवेदन कर लें कि पहला शादी के रद्द करल जाओ और वो दूसरा शादी करे खोजलें। लेकिन मंडली के लगिन एगोटे बड़ा समस्या हो गलक, कारण कि साधारण तौर से ये रूल ही के गोटे नियम ही के कि पति पत्नी शादी विवाह होवाल पाछे जब तक एक जन के मरण नहीं होएला दूसरा शादी करे नहीं पाए ना। यह नियम के आधार में राजा हेनरी आठवां के भी लागू होलक और संत पापा ओके छुट्टी नहीं दिलाए। जेखन उकर सोच अनुसार नहीं होलक हेनरी आठवां रोम के कलिसिया से अलग हो गए और अपने के इंग्लैंड के कलिसिया के मुखिया घोषणा कर लें। ये घटना होलक 1533-34 ईस्वी में। तो जे विश्वासी मन इंग्लैंड में राजा के मानलाएँ और राजा के अनुसार चललाएँ उमन के अंग्लिकन कहल जाए और मंडली के हुआ church of England कहल जाए। तो ये गोटे कहा ऐसे वातावरण में माहौल में वो अलगा हो गए और जे मनु के गुड़िया लाएँ उमन उकर डायरेक्शन में चाहे उकर शिक्षा में चल रहे। तो गोटे सवाल उठेला हमार रोमन कैथोलिक कलिसिया और अंग्लिकान कलिसिया में का फर्क है। गोटे के हिसाब से देखा भले रोमन कैथोलिक कलिसिया गोट यूनिवर्सल ही के सब जानिक ही के यानी सबकार लगिन ही के कोनवे भी देश लगिन और कोनवे भी संस्कृति कोनवे भी भाषा लगिन ही के। लेकिन इंग्लैंड के कलिसिया उस समय में जे मन इंग्लैंड देश के रहलें और राजा के मनात रहलें वहे मन के एकला होलक और उमन से सीमित रहलक और उमन के परिचालन चाहे एडमिनिस्ट्रेशन भी हमार लिखें रोमन कैथोलिक कलिसिया के लिखें श्रेणीगत जेके हमरे कहिला हायरार्की वसन नहीं रहलक। लेकिन उमन के परिचालन के तरीका गवर्निंग के तरीका कांग्रीगेशनल स्थानीय रहलक, माने समुदाय हिसाब से और उमन के स्थानीय परिस्थिति के अनुसार में। सकर से हर एक मंडली भी अपन हिसाब से रोम से तो छुटकारा पलाएँ लेकिन उमन स्वाधीन रहलाएँ। कोनो चीज के करेक, कोनो के नया करेक, चाहे कोनो के बात देक, अपन मन के ऊपर निर्भर करलक। तो ये लिखे का जे इंग्लैंड के कलिसिया होलक, वो दूसरा ढंग से शुरू होलक और वो लेखे बढ़ते गेलक। विश्वास के बात में देखा बोले प्राय प्राय हमार रोमन कैथोलिक कलिसिया संगे जुमेला, लेकिन फर्क भी है कुछ। उमन हमार धर्म विधि लिखे हैं कर लाए, उमन के जो अधिकारी बन रहा, लेकिन कुछ कुछ बदली भी लान लाए, बदली भी कर लाए। जैसे हमरे देखा, हमार जे कॉमन प्रेयर रहे विश्वासी मन के, वो कॉमन प्रेयर के मन कुछ कुछ बदली कर लाए और हमार जैसे अलग अलग समय है पूजन विधि के, ओके प्राय रख लाए, लेकिन कुछ कुछ बदली कर लाए। और हमार यूखरिस्ट के विश्वास में मन के सोच अनुसार, मन के शिक्षा अनुसार यूखरिस्ट में यीशु ख्रिस्त के उपस्थिति गोटे सांकेतिक हिके, सिंबॉलिक हिके। वो समय एकला उकर उपस्थिति के मन ग्रहण कर लाए, लेकिन यहो पाछे चल के कोई कोई के बाद विवाद कर लाए, दूसरा लेखे भी कर लाए, लेकिन उस समय के हिसाब में उमन वह लेखे लग लाए। और उमन के पुरोहित वर्ग शादी ब्याह कर लाए। हमारे कैथोलिक कलिसिया में पुरोहित वर्ग, पुरोहित मन, धर्म संघी मन अविवाहित रहे ना और व्रत लगाए ना, करार कराए ना। तो ये भी गोटे विशेष फर्क है। और हमरे देखिला, रिफॉर्मेशन के समय में चाहे सुधारवादी आंदोलन के समय में है, ये भी होलक। से कारण से एहो मंडली भी मार्टिन लूथर के शिक्षा से प्रभावित होलक। सेकर से बाइबल के हैं चाहे प्रभु के वचन के हैं, इमान मुख्य ठाव दिलाए और उद्देश्यला उमान के पूजा विधि में उमान के जे कोनो करे के तरीका है, वो दिसेला। लेकिन ईमान कैथोलिक कलिसिया के परंपरा के भी, चाहे परंपरा के भी कुछ कुछ ईमान माने के लगला है और उमान ग्रहण कर लाए कि रोमन कैथोलिक कलिसिया पहला शताब्दी से हैं चेला मन से ये फैलते गलक और ईमान के कलिसिया राजा हेनरी आठवां के से हैं शुरू होलक। ये तो इसने फर्क दिसेला और परंपरा, बाइबल और साक्रामेंट, ये सब के मन रखलाए। एखन के समय में हमरे देखिला, ये मंडली में भी दुई दल है। आधा मन स्वाधीन लिखे हैं, स्वाधीन के बगैर, स्वाधीन हिसाब से चलाए ना, जेके लिबरल कहल जाएला अंग्रेजी में, और आधा मन रूढ़ीवादी कहा, जेमन कंजर्वेटिव भी कहे, उमन बगरा पुराना दस्तूर मन के रखाए ना। तो यह लिखे ईमान के मंडली में भी गोटे समस्या है कि क्लर्जी वर्ग में भी ईमान महिला मन के भी शामिल कई हैं। इतिहास में हमरे देखिला और एखन तो ऐसा भी हो जाए कि जे मन लिबरल है कहीं, उमन हमरे जे के कहिला जे मन पुरुष चाहे स्त्री ना लगाए, जे के हमरे कहिला गे पीपल, चाहे जे मन हिकाए कोनवे बटे नहीं जाए ना, लेकिन अहाँ उमन के भी उमन पुरोहित के दर्जा देख लगन भी आधा मन सोच रखा था, चाहे राइक हैं कहा। तो ये लिखे जे मन स्वाधीन सोचे या ही कहे और जे मन रूढ़िवाद ही कहे, ई दुयो में तनिकुन कहा टक्का रहे, चाहे दुयो में महात्मा निज मेला। खैर, ये तो गोटे पॉइंट लेके आए, लेकिन कलिसिया में उमन महिला मन के भी शामिल कर रहे हैं। हमरे कैथोलिक कलिसिया में खा तक ले हमार परंपरा अनुसार हमरे महिला मन के क्लर्जी वर्ग में शामिल नहीं कर रही। प्यारे भाई और बहन मन, हमार भारतवर्ष में भी हमने देखिला अंग्लिकन कलिसिया आहे और 1947 के पाछे भारत के जे अंग्लिकन कलिसिया रहलक, उमन इंग्लैंड से अलगा हो गए। इंग्लैंड के साथ में जे परिचालन के सिस्टम रहलक उस समय में, उकर से उमन अलगा हो गए। सकर से उमन अलगा होए के घटना के ऑटोनोमस कहे ना, उमन अलगा मंडली गठन कर लाए। और हमरे देखिला, आगे चल के भारत के जे अंग्लिकन कलिसिया मन रहलक, सो बटे इन्होंने फैलल रहलक। तो ईमान मैं। ठीक साल के तो कहे नहीं पाता हूँ, लेकिन हाराहारी 1970 आसपास ईमान दुई भाग हो गए। दुई भाग के हिसाब से उमन अपने के सजालें। सेकर से हमरे सुनीला चर्च ऑफ नॉर्थ इंडिया और चर्च ऑफ साउथ इंडिया, यानी उत्तरी भाग के मंडली के उमन एक ग्रुप में रखलाएँ और दक्षिणी भाग के कलिसिया के और गोटे ग्रुप में रखलाएँ। यह लिखें अंग्लिकन मंडली हमार भारत देश में भी दुई भाग हो के चला थे और उमन के अपन अपन कलिसिया के स्थानीय चलैया मन है। ये सब बात मन हमरे देखे के पड़ेला। तो प्यारे भाई और बहन मन, ये गोटे हमार इतिहास में जानकारी के बात ऐसा होएला कि हमरे अंग्लिकन कलिसिया के बारे सुनीला और इकर बारे हमरे के जाने के चाहिए। और ईमन के मुख्य कैथेड्रल चाहे महागिरजाघर के लंदन के कंटरबेरी कैथेड्रल, कंटरबेरी जगह के नाम है के और वही जगह के अनुसार कंटरबेरी कैथेड्रल कहल जाए। तो विशेष विशेष समारोह में जरूर हुआ आर्च बिशप आए, लेकिन विशेष विशेष समारोह में प्रथा अनुसार इंग्लैंड के राजा चाहे रानी वही जगह में भी उपस्थित हो के उमन के जे ऑफिशियल ड्यूटी है उमन के कराना, कारण कि ये कलिसिया ठू राजा दुयो के मुखिया होला है, अपन राइज केर और मंडली केर। लेकिन हमार कलिसिया में एखन रोमन कैथोलिक कलिसिया में संत पापा हमार कलिसिया के मुखिया ही कहें, लेकिन कौन देश के मुखिया एखन ना खाए। ये भी गोटे बड़ फर्क है। तो आज हमरे मन जे सुनली अंग्लिकान मंडली के बारे में, शुरुआत और वह सुधारवादी आंदोलन के समय में होला सकर से एहो मन अपन के सुधराए के चला के सोचलें और इतना भी सोचलें कि इमन शाही मंडली ही गए। सकर से गोटे प्यूरिटन, अंग्रेजी में कहिला प्यूरिटन मंडली के भी सोचालक और अपने के सख्त से चलाए और सही चीज़ के माने के ऐसे सब भी होलक, लेकिन आगे चल चल के उमन भी बदली होलक और पाछे ईमान के देश और अलग अलग अनुसार भी विभाजन होलक। मैं उतना तो नहीं जाता हूँ विस्तीर्ण में, लेकिन इस संक्षेप में गोटे बताए खोजलूँ आज के शिक्षा में कि अंग्लिकन कलिसिया ठू रोमन कैथोलिक कलिसिया से भाग हो गलक और हमरे देखिला ईमान अपन तरीका से पूजा विधि और जे कोनो भी रहलक मन के मंडली के हिसाब से के मन अलग तरीका से चलाए। तो ये हमार लगेन गोटे शिक्षा के बात है के। और बहुत बेर हमरे देखिला अंग्लिकन मंडली के पूजन विधि और जे कोनो भी है हमार संगे बगरा जुमेला प्रोटेस्टेंट मंडली से। तो ये गोटे हमार लगेन रहोक। तो आज हमरे ये बात के सुनली। मैं आगे चल के और छोट छोट विभाजन जो हो के बहुत संख्या में बताबो, कारण कि एकर विभाजन मन के इतिहास तो बहुत लंबा है, बहुत हिने होने से जोड़ल है, सबके भी बताए भी मुश्किल है कि और अरे मन के भी बुझे के मुश्किल हुई। से कारण से मैं आज के शिक्षा के हेठिन रखा था और ज़रूर हमरे मन हमार मंडली के ज्ञान के हमरे बढ़ा ली चाहिए, हमरे के बुझे के लगिन सहायता करी। जैसन गोटे हम नमूना देबो, हमरे हमार झिरपानी में भी देखा थी, चाहे बार बार शहर लेल भी आहे सीएनआई चर्च का है ना। तो सीएनआई चर्च कहले हमने जानब कि चर्च ऑफ नॉर्थ इंडिया।